सीतापुर के नवा विधायक रामकुमार टोप्पो के जीत के खुशी म निकाले गिस विजय जुलूस। कार्यकर्ता मन ह शहर के प्रमुख मार्ग में करिन हावे एकर स्वागत। सरगुजा जिला के सीतापुर विधानसभा क्षेत्र ले नवनिर्वाचित भाजपा विधायक रामकुमार टोप्पो के स्वागत में आज सीतापुर विधानसभा क्षेत्र म एक बड़े विजय जुलूस निकाले गिस। एमा स्थानीय कार्यकर्ता मन बड़ संख्या में शामिल होइन। बाजा गाजा अउ पटाखा के साथ में नवा विधायक के स्वागत करिन। महामाया मंदिर के प्रांगण से जुलूस निकाले के बाद सीतापुर के प्रमुख मार्ग से होए के बाद ये विजय जुलूस ह लाल बहादुर शास्त्री स्टेडियम म संपन्न होइस। इहां आम जनता ल संबोधित करत विधायक रामकुमार टोप्पो ह किहिन कि उनखर जीत में स्थानीय जनता के ही सबसे बड़ी भूमिका रहिस हे। एखर सेती उनखर जीत के श्रेय स्थानीय जनता अउ मतदाता ल ही दे के जरूरत हे। भारतीय जनता पार्टी हमारे लिए और सीतापुर के लिए भी बड़ी सौभाग्य का विषय है कि 76 साल बाद आज विजय जुलूस का मौका आया और आज भारतीय जनता पार्टी पूरा सीतापुर कमल फूल के रंग में रंगा है। बिल्कुल, अब सीतापुर का विकास एक नया दिशा और नया रफ्तार पकड़ेगा, क्योंकि सदियों बाद इस किसी के गढ़ को तोड़ा गया है और कमल फूल खिला है और कमल फूल के जो कोने कोने तक प्रकाश जाएगी। और छत्तीसगढ़ में जो भारतीय जनता पार्टी का प्रचंड बहुमत से सरकार बनी है, वो माननीय मुख्यमंत्री विष्णुदेव साय जी के नेतृत्व में विकास चौमुखी रूप से होगा। बिल्कुल, ये भारतीय जनता पार्टी की बहुत अच्छा निर्णय है कि आज छत्तीसगढ़ को एक योग्य मंत्रिमंडल के रूप में चुनकर भेजे हैं और इसी संभाग में मुख्यमंत्री मिले हैं, तो इसलिए यहाँ का विकास का स्तर जो है और रफ्तार बढ़ेगा और सभी की जो उम्मीदें हैं, आकांक्षाएं हैं, वो सभी पूरा होगा। उनकर कहना रहिस हे कि राज्य सरकार ह मोदी की गारंटी के नाम में जौन भी वादा करे हे, ओला पूरा करे बर लगातार मुख्यमंत्री के नेतृत्व में मंत्रिमंडल ह प्रयास करत हे। यहाँ के लोगन मन घलो विश्वास जताइन कि रामकुमार टोप्पो के अगुवाई म सीतापुर विधानसभा क्षेत्र के विकास घलो तेज गति से होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।